सरग लासिया चाय पिए बेरा हो गया। हाँ, सुन ना, सामान लेके पहुंच, सामान लेके पहुंच, बंदे लोग को कॉल कर दे। एक लड़का घुसा है हमारे घर में, सामान लेके पहुंच। हाँ। अई ले देखे हमर घर के डोकरा कहाँ मुड़ा हे तो। बड़े बिहनिया के निकले दाई बर, आज तो आ ले ले डोकरा, हाँ आज घर में तिही। ते कल ते फुग्गा बेचइया के मारे हलाकान हो गेन दाई। बड़े बिहनिया ले आथे, केस के बदला फुग्गा, केस के बदला फुग्गा कथे। रात दिन टूरी हलाकान करथे, देन दाई के, देन दाई। कतक केस ला पुरबो या, ये दे सबो डुठरी पर गे। आत ले ले डोकरा, हाँ, मोरे असन तोर घर में टिके वो, दूसरा होती ते आज ले थूक के भाग जात। कहाँ गे होही कथों? मोरे सना। बहिरे बीना बजावत हरि गुण गावत नारा। बहिरे बीना बजावत आवेगा मोर भाई, बहिरे हरि गुण गावत आवेगा मोर भाई। रागी भैया, हो जी। सुनत हस रागी भैया? अरे सावन के महीना रहय। अहो। ओ सावन के महीना में पानी सिटी रे सिटी, गिरत हे। पानी सिटी रे सिटी, गिरत हे। पानी सिटी रे सिटी, गिरत हे। पानी सिटी रे सिटी। अब सुनत हस रागी? अरे सावन के महीना रहय, अउ वो सावन के महीना में पानी सिटी सिटी गिरत हे रागी। गिरत हे भैया। अउ ये सावन के महीना में ना अमिताभ बच्चन खारे खार बरदी ला कुदावत हे। कुदावत हे। अउ कुदावत कुदावत ओकर बछरू बिदक गे, ओकर भदई टूट गे कथों रागी। अउ भदक ले, भदाक ले गिर गे कथों रागी। करलई हे भैया। त उही सावन के महीना में पानी सिटी रे सिटी, गिरत हे। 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 पानी सिटी रे सिटी गिरत हे रागी। हाँ भैया। ओ तरफ बरदी ला खारे खार कुदावत हे। अरे कुदावत कुदावत एक ठिन बछरू बिदक गे कथों रागी। ओहो। तो अपन टूरा ला कथे, का कथे? बेटा अभिषेक, ओ बछरू ला छेक बेटा, ओ बछरू ला छेक। छेक भैया। त अभिषेक का करत हे रागी? का कहत हे? बछरू ला भैया छेकन लगे भाई। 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 अरे ओमन कहाँ छेक सके? अरे छेकत छेकत ओमन खुद कुमड़ा डुमरा ढुलाए बर भुला गे रागी। भुला गे भैया। अरे सावन के महीना में ना कतका सुग्घर बात होवत हे रागी। का बात हे भैया? ए डहन ले ऐश्वर्या राय बच्चन टूटहा झउआ ला धर के गोबर बिने बर आवत हे। अउ ए डहन ले रवीना टंडन टूटहा सुपा ला धर के आवत हे रागी। गोबर बिने बर। हाँ, अउ दोनों में गोबर बर झगड़ा। का? त का कहत हे? का कहत हे? ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, ये, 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 ये। अरे, आने डहन चल दे रहूं का जी रागी? महासमुंद डहर भैया। अरे, का करबे रागी? अब सुनत हस रागी, अभी ले ना मातर तिहार के तैयारी चलत हे। अरे भुनसू ह जावेद ला पूछत हे, जावेद ह भुनसू पूछत हे। अरे कहाँ मिलबो, कहाँ संघरबो कहिके पूछत हे। का पूछत हे? भुनसू ह पूछे जावेद जी, जावेद ह पूछे भुनसू ला ना, भुनसू ह पूछे जावेद भैया, जावेद ह पूछे भुनसू ला ना, भुनसू ह पूछे जावेद भैया, जावेद ह पूछे भुनसू ला ना। ये गौवा के अनार कहाँ मिलही, भुनसू ह पूछे जावेद ला। ये गौवा के अनार कहाँ मिलही, भुनसू ह पूछे जावेद ला। ये गौवा के अनार कहाँ मिलही, भुनसू ह पूछे जावेद ला। गौवा के अनार कहाँ मिलही, भुनसू ह पूछे जावेद ला। अब ओमन मातर कइसे मानही अउ मातर में कइसे मातही, तेला उही मन जाने रागी। उही मन जाने भैया। अबे सावन के महीना में का होथे? सावन बिना बिजली ना चमके भैया, तो बिना बरसात ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, तो बिना बरसात ना बरसे। ये ना चमके, ना बरसे, ना बरसे भैया, सावन बिना बिजली ना चमके भैया, तो बिना बरसात ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, तो बिना बरसात ना बरसे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब चल जी दिलीप, एक कन तो डोकरी दाई ह मोर आरो नी पाही ना, त मार गली खोर में हाव हाव कहिके चिल्लात रथे, जानो मानो मैं कहीं मुड़ा गे हों तइसे। एक कन घर डहन नी पाही ना, मार चिल्लात रथे। घर डहन आरो लेके देखन दे। हाँ, कहाँ गे होही का तो? कहाँ गे रहे का तो? बड़े बिहानिया के मुड़ी में राख डार के निकले। काकरेच घर बइठे हो रहे हो? अरे कहाँ गे रेस, कहाँ गे रेस कथस? हिसाब लगा के तो गोठिया डोकरी। हाँ, घर के आड़ी काड़ी नी करत हस, बड़े बिहानिया ले कुकुर सही उंकर घर चुचुआत हस, उंकर घर चुचुआत। ओहो, का बताओं भाई, कुकुर सही कहात हे। ये दे भाई, सरपंच आय रिसे। हाँ, हाँ। मोला बुलाय रिस अपन घर। आई। ओकर लइका के तबियत 10 दिन हो गे डोकरी खराब रिसे। तब मोला बोलिस हे, हाँ, हाँ। आबे गा भैया, फूंक देबे कहिके। हाँ, हाँ। त ये दे अभिन बने फूंके हों ना, त लइका बने खेलत खात हे। आई, फूंकथस घलो ते ह। ते आज ले नी जानस डोकरी। ये देखे दाई, वो बच्छर दिन हो गे एकर घर में आय, हमर घर सियान हे, फूंकथे कहिके आज ले नी जानन दाई। हमू ला त 8 दिन हो गे, कइसे कुट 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 लागथे, सूजी पानी देवा डरे नी माड़त हे। ले डोकरा मोला। हाँ? घर में नी लाय डोकरी? हाँ, तोर फूंक ह बहिरेच बर लइथे वो, घर बर एको कन नी लाय। आ बताओ, ते घर में हाव हाव टरर टरर करत हस, मार एके झन। ये बता, वो टूरी कहाँ हे? हाँ, अब टूरी वाले हो गे सिया, अब टूरी 12 बच्छर हो गे री दाई, ये दे कोख में एको झन बाल गोपाल ह नी रिस। ले देखो टूरी ह नांदिस, त ये गांव वाले भैया मन पूछे का आइस बाबा अइसे कहिके, त ये ह कनवाती बताय टूरी त। त अतिक गिराक तो मत बोल। हाँ, त टूरी नोय लइका या, देखा तोहन जिकर घर टूरा टूरा हाबे ते मला। 3 साल हो गे किंजरत, फेर बाई तक ह नी मिलत। अतिक फभितत मत कर। हाँ, काला मिली वो, काला मिली। उहाँ होंडा ल धर के जात हे, ओकर पेट्रोल अउ अपन पेट्रोल सरी पैसा तुही करू लागी। इतना भी बेइज्जती तो मत कर। हाँ, तें बड़ दिन में सट्ठी ल करई दाई, बड़ दिन। संपूरन सबो झन ला चाय तक ह नी पूरी। का बताओं मैं, तेहा ना रंग रंग मत के गोठिया। भाई गे, आधा झन ला दूध वाले दे, आधा झन ला कोरा ते हमर कर गोठिया था। अरे तोर सन में कहाँ सक सकूं मैं हा? अरे नारी से दुनिया हारी, त हम कोन होथन डोकरा हा? ये बता। हाँ, हाँ। ओ परमेश्वर भाई आय रिस का? कोन हा? परमेश्वर हा। हाँ, तोर बा परमेश्वर है, ईश्वर है, प्रभु है। तार मुड़ उठा के लेगी डोकरी। अरे परमेश्वर ह वो। तार दाई कोनो कुकुर ह नी आहे। अरे कोनो कुकुर नहीं, परमेश्वर ह। नी आहे का तू? नी आहे ना? नी आहे दाई। ले चल, कोई बात नहीं डोकरी, मैं कहत रहेंव डोकरी। हाँ, हाँ। ओ परमेश्वर भाई हे ना? हाँ। ओकर मन सन कार्यक्रम में जहूँ कहत रहेंव। आई, नाचे ल जहूँ कथस या? नाचे ल जहूँ कहत रहेंव। ले देखे दाई, वो सरलग तीन चार ठन प्रोग्राम लगही त नींद ह पड़ जाही। त मोर नींद पड़ही तोला का हे? हाँ, त कोनो जगह जाके अइसने सुते रबे तेकर पइसा दिही। ले न जान दे न डोकरी। नी जाना हे वो। ले न जान दे ना। झन जान जी। जाहूँ ना जी। मत जान जानू। अरे डोकरी मोला जानू कथे। अरे जानू मेरी जानेमन, अउ डोकरा के मया तुम भूल नहीं जाना रे। हाँ, तान अइसने कहूँ तान जान दिही कहत होबे ते ह। नी जाना हे। अरे जान दे ना। हाँ, जान दे, जान दे कहत हस, सब पइसा घर में कइसे नी आत हे? हर दारी पूरा पेमेंट ला लाके देत हूँ, तभो ले अइसने गोठियाथस। हाँ, काला देथे कथों भइया, वो काला देथे कथों, ओमे के त 80 रुपया रहिबे नी करे। त 80 मोर खस्सी के काम आथे ना डोकरी। हाँ, लोखन के तोर खस्सी धरत या। ये दे हमर असन माई लोगन रुपया 2 रुपया ल अचरा म गठियाए रथन। कतक बेर लइका पइसा मांग दिही कहिके। अउ रात दिन एक खस्सी बर उही चेपटीच ल उरकात रही या। ले न जान दे न डोकरी। ए दारी पूरा पेमेंट ला लाके तोला दूँ। लाबे? पूरा पेमेंट ला लाके दूँ तोला। त ले जा दाई। ले जात हूँ। हाँ, ले जा, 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 लइका मन देखो। डोकरा, टाटा। टाटा। हाँ, त ले न कइसे खड़ा होगे, जाना हे। ते टाटा करत रहेस का डोकरी? जा, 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 जा। डोकरा, बाय। ये दे डोकरा प्रोग्राम में चल दिस, घर फेर सिम ले होगे। हाँ, काकर घर नी होय वो, सबे घर होथे। मोर मुँह एक कन जादा बाज जाथे त तुही मन कथो, तिही छस मुँह बाड़िन। त अतका बात ला नी कबे अपन के आदमी ले। अई हाय, ले देखे घर के सरी बुता बाँचे दई। टूरी तक रुक तो महतारी के हाथ के बुता नंगा ले तो नी कहा, कमाहूँ त मीच, नी कमाहूँ त मीच। चल दई जाओ। बबा, ए बबा, ए कहाँ चल दे हे रे भाई? दाई, ए दाई, देखत हस, कभू काल में आबे करबे ना त डोकरी डोकरा मन घर में नी रहे रे भाई। बबा, ए बबा, दाई, कहाँ चल दे हे कथों? राहत कोठार डहन जाके देखन दे। दाई, ए दाई, ओहो, यह काय भगवान, गांव भर में एकर उमर के कतरो सियान हाबे, हैं? फेर एला देख ले डोकरी गतर के ला, आज तक नी देखेन भाई हमन सियान ला अइसन करत। डोकरी दाई ह वहू म कोठार डहन। रबारब बरत हे डोकरी ह। अउ देखत हस कइसे वो मगन होके बरत हे तेला। दाई, ए दाई, अउ सुनत घलो नइ हे भाई, अलकरहा मगन होके बरत हे। ए दाई, कइसे सुनत घलो नइ हे। का करत हे कथों? ओहो। चुप हे। हाँ। अरे, बड़े से का गोठियाए घलो तोला सहे नइ हे रे। ते बिस्कुट खाबे रघु भैया? मैं नी खाओं रे, ती खा ले। कोन बरत रघु भैया, मोला बता। कोन ह बरत हे, कोनो ह त नी बरत हे। अउ वइसे भी तोला बता का करहूँ मैं ह? बता ना बे। हाँ, अरे वो मंगलू घर के डोकरी दाई ह कोठार डहर रबारब बरत हे। हाँ, अबे टूरा ल नी बताऊं कहे रहेंव, तहू ल बता परेंव, देखत हस। हमला का करना हे रे भैया, हम जात हन। डोकरी बियारा डहर बरत हवे। मैं हा खतरनाक आदमी आंव। मैं तुमन ला खुदे अभी बिस्कुट खवा दूं। ए, डोकरी बियारा डहर बरत हवे। मैं हा खतरनाक आदमी आंव। मैं खुदे अभी सरपंच ला बुला दूं। राम। ए सरपंच, निकल बाहर। तुम्हारे दरबार में दूत आया है। अरे, ते हरस का रे? बिस्कुट खाबे बाबा? नइ खांव बेटा, नइ खांव रे। कइसे आहस? गांव म कहावत तेल जानत हवय, डोकरा फोकरा। देखत हस, हैं? सियान आदमी सन कइसे गोठियाना हे, तेकरो ठौर ठिहा नइ हे, हैं? एक गांव के मन मोला चला सरपंच बइठ ले, आ भइया बइठ ले कथे। अब एला देख, डोकरा फोकरा कहत हे इहां आके। कइसे आहस रे? गांव म कहावत तेल जानत हस? का होथे रे? ए, घर में खुसरे रे ना घर खुसरा। वाह, का होगे तेला साफ साफ बताबे। बाबा। हाँ। ते बिस्कुट खाबे बाबा? अरे नहीं खांव बेटा, नहीं खांव जी। का होगे तेला बता। मंगलू घर के दाई ह नहीं, हाँ। बियारा डहर बंगा बंग बरत हवे। ते कैसे गोठियाथस यार? मुंह में। अउ मैं जानत हंव मुंह में गोठियाथस, हैं? ते भौजी ऊपर अइसने अपलोप काबर लगाथस? हम उंकर घर आथन, जाथन, खाथन, पियथन, कभू भौजी के बारे में अइसन नहीं जाने हन, न नहीं सुने हन। अउ ते अइसने गोठियाबे रे? ओकरे घर जा जा के लाल चाय पीथस, लाल चाय। हाव गा, चाय पिए बर बलाथे तब जाथों, हैं? अउ मैं तो पंचायत के सियानी ल करत हों। सच्ची मुच्ची में बाबा, हाँ। डोकरी बियारा डहर बंगा बंग बरत हवे। सही में रे? पार्ले जी कसम। वाह रे पार्ले जी वाले, त अइसन में त नहीं बने बेटा, हैं? पंच पटेल मन ला बलाए लगही। अउ मैं तो सियानी पंचायत के करथों, गांव के सियानी ला तो पटेलिन करथे। जा बला के लाबे। वाह, सियान आदमी ल बलाए ल भेजथस रे, ते का करबे कर, चल जा, ते बला के ला। चल, मैं 100 रुपया देबे ना बाबा। हाँ, दूं बेटा, आई। मैं खतरनाक आदमी हूँ। वाह रे खतरनाक वाले, हैं? देखत हस ये लइका ला? का होगे भाई, का होगे रे, काबर रोथस? दीदी। हाँ? दुर्गा मैया नहीं, शेर उही डहर खेले बर गे, जा लाबे कहिके मोला भेजिस हाबे। हाँ, हाँ, हाँ। त डोकरा मोर बिस्कुट ला नंगावत रहिस हे। चल रे, कहीं सियान आदमी तोर बिस्कुट ला नंगाही रे। का होगे भाई, का होगे रे? बिस्कुट खाबे दीदी? नहीं खांव। तोला घुरघुरा डोकरा बलाय हवे। घुरघुरा नहीं कहाय, गांव के सरपंच कका ए। का होगे सरपंच कका, काबर बलाय हस गा? कहीं बात ला जानथस पटेलिन? कहीं बात ला? हाँ, पूरा गांव में का होथे, हल्ला हो गे पूरा गांव में। हाँ, हम तो सब ला जानत हन गा। सुने हस? हाँ, सुने हन, पूरा गली गली सब अइसने गोठिया चुप्पे चुप्पे। अइसे ना? त? हाँ, का हे, पहली महिला मन सुनथे, तब बबा जात मन ला पता चलथे। त कइसे करबो गा, बात ह गांव भर होगे त नहीं सुनेंगे? त अइसन में त नहीं बले। ए! का हे? साथ में बैठका सकलो गांव में। त हमन का करत हन, बैठक तो सकले हन का? ए, अब हमर घर डोकरी दाई के पारी आ रिहिस हवे त, कबे पूरा दूध लवा मुनु बिलाई पिए रिहिस हवे, अउ हमर घर दाई समाज से लकड़े डोकरा फोकरा। कोरनी ल कोन कोरत रहिस बेटा? मुनु बिलाई हा। वाह रे मुनु बिलाई वाले। त उहीच ला गोठियात हन का रे, बैठका सकेलबो कहिके। अइसन में नहीं बने पटेलिन। उही भैया ह जब सियानी ल करत रहिस हे, त पहिली ल आ जाय बैठक में, पहिली ल आके बइठे। जब ले सियानी ल छोड़े, तब ले आय जाय ल छोड़ दे हो। हाँ, हाँ। हैं? त सबो कोई सकला गे का? एदे सकलाते हे। पंच मन तो कमे दिखथे, हाँ। हैं? पुरुष मन ह। आवत हे कहा? हाँ, त एक काम करथन, भैया ला तो बलाय लगही, हाँ, हाँ। मंगलू ल, तो टुरा ल भेज ना। जा न भाई, मंगलू बबा ल बला के लाबे रे। तैं मोला 100 रुपया देबे ना दीदी? ले। मैं खतरनाक आदमी हूँ। हाँ, ले जा। देखत हस कका, हाँ। गांव व्यवस्था बिगड़ गे कि कतका कन खर्चा करे रहे हो गा? बहुत खर्चा भाई, बहुत खर्चा करे रहे हन। तब एक गांव व्यवस्था बने हे। बने हे। हैं? हाँ। अब फेर एदे अलहन आगे हे कहाथे। हाँ, हाँ। टुरा गोठियाथे पूरा। त उहीच बबा ह सियानी करत रहिस उही टाइम। हाँ। अउ ओकरे घर पै पखा निकल गे हे। ले आन दे, तहन सबो फैसला हो जाही, अभी पता चल जाही। हाँ, हाँ। ए दे, आवत तइसे लागथे। मंगलू बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। अपन गांव के चहुमुखी विकास कराना हे। अच्छा। त मंगलू बाबा चाह पिया के सरपंच बनाना हे। इहाँ चुनाव होथे, हैं? ते बैठक सकले हन हमन। बाबा, सीता मैया के नहीं हरण करके रावण लेग गे कहिके मोला बताइस हावे, त मैं लाए बर जात रहेंव बाबा सीता मैया ला, तहन नहीं बजरंग बली मैं जाहूं किहिस तहन मैं घर आ गेंव। वाह रे, ए हवा समुद्र ल पार करके सीता मैया ल लाय ल जात हे। चुपचाप बइठ ओकर। ले जा, ओकर बइठ जा। जा भाई जा। बइठ ना जी। ले न बइठ जा ना रे। कनखी मत देख, बतात हूँ। कोचक दूहूँ आँखी ला। राम राम सरपंच। राम राम भैया, राम राम। राम पटेलिन। राम राम जी। कस जी सरपंच। हाँ। अरे का बात होगे भाई, यहाँ गांव भर के सियान मन सकला हो, सरपंच, पटेलिन, पंच मन ह। ते कहीं नहीं जानस गा? मैं तो कहीं नहीं जानों सरपंच। त दसरहा घलो नहीं मनाय हवे बने ढंग के। गाँव में नहीं रहूं सरपंच। हाँ, कहाँ गे रहेस गा? कार्यक्रम में गे रहूं। देख, सियान हो गे, लेकिन कार्यक्रम में जाय ल छोड़बे नहीं करत हे। अब कइसे करबे सरपंच, जाय ल लागथे। त कहीं ला नहीं जानस ते हा? मैं तो नहीं जानों सरपंच। हाँ? तुम्हर घर भौजी ला त कोठार में गे रहिस कथे गा? गे रिहिस होही। हैं? गे रिहिस होही गा? गे रिहिस ना? गे रिहिस होही। त तुम्हर घर भौजी ल कोठार कोत बरत रहिस कथे गा? कइसे मजाक करथो सरपंच? मजाक नहीं करत गा, पूरा गांव भर हल्ला हो गे, त पंच पटेल सकला हन। का हल्ला होय? का हल्ला होय? देख सुन के गोठिया सरपंच। अतिक बड़े आरोप लगाय से पहले तो सोचना चाहिए। सियान हो गे, ज्यादा चिल्ला मत, है ना? पूरा गांव भर हल्ला हो गे हे, तुम्हर घर भौजी ल कोठार में बरत रहिस गा, ये छोटे मोटे बात हे जी? अरे चिल्लाहूं नहीं, का करूं, हैं? बिन जबरन के ये लगात हो, आरोप लगात हो त। आरोप पटेलिन, का गोठियाथे तेला? कका ह सही कहाथे, गांव भर होगे त बात ला दोप देन हमन का गा? गा, हैं? तेहा भी पटेलिन का सही कहत हे? अरे, ते तो जानत हस ना, हमर घर सदा दिन आवत हस, खावत पियत हस, तभो ले अइसने गोठियात हो। हाँ, आत रहेन, जात रहेन, खात रहेन, पियत रहेन, फेर दाई अइसने होही कि नइ जानत रहे हन। अउ बात ह तब तुंहरे घर आगे त कइसे करबो? नियाव करे से लागही। वो सब बात गलत हे। कोई बात गलत नोहे, दाई ल बइठका म बला। का? दाई ल बइठका म बला। महिला ला बइठका में? तब? हाँ, बला। अरे, ये का तुंहर सियानी हे? ये का तुंहर सियानी हे? अरे, हमर सियानी में कोई महिला मन आगू नइ आत रहिस हे। जानत हन गा तोर सियानी में कइसे करत रहे तेला। ओ टाइम नइ आत रहिस, ते नइ आत रहिस, अब महिला मन आगू आगे अउ महिला मन ला बलाए ला। अरे, नइ बुलान हम हा। बलाए ला। नइ बुलान। बलाए ला। अरे, नइ बुलान हम हा। बलाए लागही गा। अरे, बला दो, बला दो। हाँ, ले जा बला के ला। कति कर तुंहर सियानी? हाँ, हाँ, ले जा बला के ला। काली के लइका मन हाँ, हाँ, ले जा बला के ला। हाँ, ले जा। अरे, हाँ। हाँ, ले जा। देखत हस? हैं? टाँय टाँय करत जात हे, हैं? देख ले। काका। हाँ। मंगलेन! ए डोकरी! ए मंगलेन! आई। हाँ, चल दाई डोकरा प्रोग्राम ले आगे कातिया, पइसा ल घिरियाहूँ रबड़ लगा के। ए, पाँव परे कोई जरूरत नहीं है। ये कइसे टेंशन में हो जाथे वो, प्रोग्राम में जाथे तान अइसने हो जाथे। कोन जन का हो जाथे भगवान, काला नइ होही टेंशन, काला नइ होही। लाल अउ पलेन दोनों ल संघरा मारा तब नइ होही टेंशन। ये रंग रंग के मत गोठिया, समझे नहीं, अच्छा नहीं होही फेर। हाँ, दुनिया भले लाल आँखी देखा, दुनिया भले कभू लाल आँखी नइ देखा। त ते काबर रोथस वो? कोन ह रोथे? पठौनी आइन तब नइ रोइन ते अभी रोबो। ते मोर दिमाग ला खराब मत कर, समझे नहीं? ते काकर बल में अरे काकर बल में गरजथस, बोल, मत बोल। काकर बल में अरे हम अपन बल में गरजथन। का तोर बल में गरजथस? एतिक 2 एकड़ खेत काकर नाम में? तोर नाम में हे। ए दे वो 2 एकड़ खेत मोर नाम में दे। अउ वो 35 किलो चाउर मिलत हे। वहू तोरेच नाम में हे। ए दे चाउर तक ह मोर नाम में मिलत हे। खाय ल देथो त खाय ल देथो, नहीं त अइंठ घलो जाबे तहूँ। अरे, त ते मोर दिमाग खराब मत कर। हाँ, सेप्टिक तक ह मोर नाम में आय दाई। बइठन देथो त बइठन देथो, चल दाई, मोरे बूता बाढ़ जाही। अउ एकर बर मैं कतक हगिस ला पूरत रहूँ। का बताओं मैं? अरे, मोर गांव में कतिक इज्जत रहिसे, आज तोर कारण पूरा पानी पानी होगे, समझे? ये दाई, एल पानी पानी होथे त वो ORS घोर नी पीतिस वो। ते मोर एड़ी के रिस ला तारो में मत चघा, फेर अच्छा नहीं होही। हाँ, ते का करबे वो? का करबे कहीं मत बोल। का करबे कहीं कसम? अरे, ये करा के देखा। ते बीच में आके देखा। तोला मार के का करहूँ डोकरी? हाँ, ते काला मार सकबे गुरगुरा। जब ले तोर घर में आंव, तब ले ये लौठी ओतका जन के ओतका जन हे। एकर ले लंबा नहीं हे। का बताओं मैं, हाँ, दिमाग खराब मत कर। अउ का होथे गांव में तेला जानत हस? अरे बइठका होथे अउ बइठका में तोला बुलाय हे। वाह, मोला बुलाय हे? चल। चल ना माई लोगन ला त अगुवा कहाथे, ले चल। ले चल, बने नाम उजागर करे हस। अगुवा। हाँ, बने रेंग ना, भांवर पर एक बेर कइसे गोड़ ला खुंदत रेंगत रे। का बताओं, वो बखत जवान रहेंव, नी जानस। अब ये देख, ये चार समाज हे, सरपंच हे, पटेलिन हे, पंच हे, देख सुन के गोठियाबे। हाँ, तहूँ हिसाब लगा गोठियाबे, जादा तनिया गोठियाथे ताने पाछू उल्टी होय के डर रथे दाई। पंच पटेलिन सरपंच मन तो हे वो, देख के गोठिया। आई बाबू, पाँव पर। खुशी रह भौजी, पाँव मत परे करो, अच्छा नहीं लगे अब। वो अब के मन नहीं पराय बाबू, हम सबर दिन परत आथन ते छोड़ देबो या? ले भाई, तोर धरम ला मानत रथे। ये डोकरा। हाँ। कसिया, ये दे तो भोंसू बड़े का वो? बड़े मानथस, सब मुड़ ढाक ना। हाँ, त मैं ह ढाक डारहूँ, ते जाना रे। वो इसने जात रहे हैं। त बड़े त मुड़ी ल ढाक ना डोकरी। आई हाय, कुरा ससुरे या। त इही एक दिन बस स्टैंड में खड़े रहाय, अउ मैं मइके ल आएंव उही दिन डोकरा ते दिन। हाँ। लेगहू का कथों त का कथे अपन हा, होंडा ला धर के आंव, एकन पोंडा हे तेम बइठ जाहूँ ना किहिसे। हाँ, दुनिया ल भले हमर कुरा ससुर ला मत दबा रे गुठलू। ए, ये गरुड़ जी होके देख ले कइसे दबा ले तेला। हाँ, गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पाँव परत हँव बड़े दाई। या खुशी रह बेटी, खुशी रह वो। कसिया ते तो दुकानदारिन घर के लइका अस का वो? हाँ, चिन डरेस। चिन डारेंव बेटी, मोर आँखी तो तीर के नी दिखे, फेर धुरिहा के दिख जाथे। हाँ, बने चिन डारथस। कस बेटी, वो दिन हमर घर सगा आइस, त जा तू ओकर दुकान ले अंडा ला लेबे केहेंव, एक दर्जन मंगवाएंव बेटी, वो अंडा ल कोन दे रिहिस वो? ओला तो मोर दाई दे रिहिस वो। तभे दाई, तोर दाई दे रिहिस ते सबो दर्जन के दर्जन बने रिहिस ते हा। हाँ, हाँ। छे झन अउ आगे बेटी, जा छे ठन अउ ला लेबे केहेंव, वो अंडा ल कोन दे रिहिस? ओला तो मैं दे रहेंव वो। तभे दाई, ते अंडा दे रहे ते सबो घोलहा निकल गे ते हा। तरवल करहा गोठियाथस तहूँ। अई हाय, खुशी रह वो बेटी। कस या, तोर देहे पांव पहिली बने रहय, कइसे दिनों दिन पतली दुबली होत हस या? रोज कमात हों त कइसे पतली नइ होहूं? हाँ, चलत हे बेटी, गोदी माटी मार फुट भर देत होहू। हाँ। त कहीं दवा गोली नइ खाते या? का दवाई ल खाहूं वो? वाह, तोरे सहिक महूं रेगड़ी रहेंव बेटी, तोरे सहिक गांव भर के का कहाय देखे तहां रेगड़ी, रेगड़ी कहाय। हाड़ी के मुंह म परई ल ढांकबे, मइनसे के मुंह म काला ढांकबे बेटी। जे नी ते मोर रेगड़ीच कहाय, एक हफ्ता ल खाएंव मैं हा। त का दवाई ल खाहस? ओ त नान नान दुकान अउ बड़े दुकान में घलो मिलही बेटी, पानी नी लागे। ओ लालीपॉप कथे तेला एक हफ्ता चुचर ना या। ले तहीं ला देबे। हाँ, देख ना मैं कइसे उही म देहे पांव अइस मोर तेला। ते तो बन्नेच मोटी दिखत हस बा। बन्ने मोटी हो गेंव ना। हाँ। का त तोर दूल्हा लाग देथे हमला रे? का तोर दूल्हा खवात हे रे? बड़ मोटात हस, बड़ मोटात हस का? तोर कवई कवई हम सोटक जाबो रे। मोर दूल्हा देथे तिही ला खात हस। सहीच में? त? हमला पता नइ रिहिस बेटी। हमरे घर साग ला मांग मांग के खाना, एक ठन कटोरी चपक देस त हम नइ कहेन। कटोरी भला चपके नइ हे, दुनिया ल भले लड़, कटोरा दे हन दई। झगड़ा मत लड़, अभी बइठ के, नहीं खैर नहीं। वाह, खाय नहीं हे? कहाँ खाय नहीं? मीटिंग में चल तब बताहूं। कोन गांव में हे? कहाँ? खट्टी। ओ कहाँ था तेम बइठ जाही आदमी हा? का कहते हो? खट्टी। वो हम दूसरा सुनेन दाई। तोर कान में तेल डाले कर। हाँ, अब कस बेटी, का पढ़त हस वो? मैं हा? हाँ, हाँ। बीए फाइनल करत। ये दाई, अतक जन होड़मी बाढ़ गे, आज ले बीए फाइनल में अटके हो। एकर उमर में मैं दूसरी फाइनल करके निकल गे रहेंव। ले मैं जा। हाँ। आई हाय, जंगलहीन बेटी। नो हस का या? ते कइसे नी देख सकस? ते भांची अस या, कइसन ओग्गर होगे, नी चिन्हत रहेंव पहिली, बिलई रे बेटी। का साबुन में नहाथस ते? हाँ, तोर अतक पान तो हमर बॉयलर ह नइ हे। ये, आई हाय। गंगा गोदावरी अस बेटी, आ पाँव परहूं। ते आ ना मामी। ते ओकर ले टस मस नी हो। ए डबरी, बने वाट लगा गोठिया ना वो। वाट माने क्या रे रोगहा? अरे अक्कल लगा गोठिया कहा डोकरी, अउ सियान हे देख के सुन के गोठिया। हाँ, त ओसने नी कहिस सियान हा, त what, what, what माने क्या डोकरा? आई हाँ, आ बेटी पाँव परहूं। ते आ ना मामी। आई, ते ओकर ले टस मस नी हो। नहीं। नी चल सकस, कहाँ चल सकस? चल जाथंव वो। खुशी रह मामी। ये दे भांची बचरा के पाँव परेंव, का गलती करेंव दाई हो? काला खूंद के आहस दाई? कुछु ल तो नी खूंदे हंव मामी। यहाँ दे त मोर दोनों हाथ हे या। वाह, सुबह कन गोबर कचरा करे हों ना? हाँ, हाँ। तिही होही। कोन जन दाई कते लक्ष्मी गोबर ला बीने होबे ते। नो हे परमा घर के। ये ते चुप हो गेस का बेटी? महूं सब वजन धर के चुप कराओ ना यार। या। हाँ, त मैं ह चुप हो गेंव। देखत हस, अइसने नारी मन ला कहे, हाट लागेन, बजार लागे, खेत लागेन, खार लागे, घर लागेन, दुवार लागे कथे, जेकर पाय तेकर चालू होगे भेंट लागे के। तुमन काला जानहू बाबू, पथरा चोलक मन हा। हमन काला जानबो भौजी? माई लोगन के आंसू ऊपर में रथे, जे कन्नी ते कट्टू चू जाथे। कस बाबू, हाँ। मोर आँखी के आंसू त बंद हो गे, अउ ये नाक के आंसू कतक बेर बंद होही वो? वहू होही भौजी बंद। हाँ, ले का होही, सोखौना धरे हंव। हाँ, हाँ। कस भौजी। हाँ, हाँ। सही सही बताबे। हाँ। झूठ लबारी बोलबे मत करबे। का बात हे, पूछ ना बाबू। हैं? हाँ, पूछों? हाँ। पूछ, देख, पूछ। पूरा गांव भर के मन चमचम ले बइठे हे, देख बने। आई हाय, कस बाबू, हाँ। सबो झन तो मार चमचम ले बइठ गे हे, त लोटा ल केते कर मड़ाय हो? अरे, लोटा वाले चमचम ले नइ बइठे वो। हाँ, ये हाँ। चार समाज गंगा हे, जे गंगा म आथे ना, ते तरथे कथे, ओ गंगा हरे। हम का जानन बाबू, पहाती बेरा तिही ठउर में आत होही कहात रहे। वाह, कस भौजी। हाँ। तोला ते बेखत बने तिहार नइ मानिस कथे वो। टार दाई माने हन। त नइ मानिस कथे। माने नइ मानिस बाबू, माने पूरा गांव के मन तो कहाथे नइ माने हे कहिके। कोन जन दाई हमर बर कते अच्छा बानी लगात होही भगवान जाने। अउ कते हमला देखिस ते भगवान। हम 12 महीना हम उपास रथन तेला खुद जानत हस ते। जानत हन, ले ए बेखत दसेरा मनाहन त तोला त मनाबे नइ करे कथे दसेरा। माने हन बाबू, माने हन। माने हस? हाँ। सही में? माने हन गौ। ले माने होबे, कहात हस त। त कस भौजी, तोला त कोठार कोत गे रिहिस कथे वो। हाँ, गे रेहेंव बाबू। गे रेहेस ना? हाँ, गे रेहेंव या। त तोला त कोठार कोत बरत रिहिस कथे वो। त कते मोर नी बरत रिहिस कथे ते? कोन कथे? कोन हे? वो मंगलू काला जान। या। नाम ले। हाँ, डोकरा के नाम ले परेंव दाई। ये दे जीभ में हाड़ा रतिस ते अटकतिस दाई हो, मासे मासे छलन दिस तेला कइसे करंव। ले डोकरा नाराज झन करबे, आज के बाद दुबारा मंगलू नी कहंव। ले ते छेव नहीं ले कहाथे, देख, देख। नी कहंव। कस भौजी? हाँ। एला ते कहाँ ले सीख के आए रेहेस वो? शुरू ले त मैं मइके म सीख गे रहेंव बाबू। अच्छा। हाँ। मइके ले ससुराल आए होबे। हाँ, हाँ। त इंचो कोनो सिखाइस वो? ओ दे, शुरू ले मइके म सीखेंव, तहान ससुरार आएंव नी, हाँ। तहान बिचान ला तोर बाई सिखाइस या, हे। अब मोर बाई ऊपर होगे, देखा था। मैं काला सिखाहूँ या काला सिखाहूँ? ते काला नी सिखा, काला नी सिखा। कहीं नहीं जाने, फालतू में बदनाम मत करे। मेचका जइसे कूदत कूदत आत हस, कते डहर ले रे? के कूदत हस? हाँ, झर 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 झर। त नहीं करही का, बदनाम कर देता। तोरे गांव म कतक कदर हे रे? तोर काय कदर हे? हमर तो बड़ कदर हे, हमर तो बड़। हम कोई बड़े बिहाने कोई निकले त नानचन लइका से लेकर बड़े तक का कथे, कहाँ आंटी, कहाँ आंटी कर। ये कोई बड़े बिहाने निकली त नानचन लइका तक, कहाँ बंठी, कहाँ? देख ले, रंग रंग के कहाँ, हाँ, कहीं ते मोला अंगरी मत देखा रे। नहीं देखाहूँ। अब देखा रे। ए ले। हाँ, ये अंगरी देखा, हम सब घर के रखिया कुमड़ा सरगे त हम कोन चीज जाने? चल जाना। का सरपंच तोरेच आदमी, हमर आदमी नोहे का रे? कैसे तोर आदमी होई? हैं? तब वही सरपंच चुनाव में खड़े रही, तब वो का कहा है? हमर मोहल। चुप, चुप, चुप। ते चुप करा ला हस रे बउनी। हाँ, मैं हूँ। हाँ, तोर बउनी। वही सरपंच का कहा है, वो सब हमर आदमी हे। अइसे त जीते के बाद वो हमर आदमी नहीं होइस का? रंग रंग के मत कहा। रंग के, हाँ। बहुत मुंह चलत हे, जतना देखा ततना बेर के। मोर ताव ल देखे नहीं हस रे। देखा ना, देखा। हाँ, मैं तोर घर में जाके धनिया बो दूँ। काबर बोबे या, काबर बोबे? चटनी पीसबे कथे। नहीं पीसन हम। ए, ए, भले लड़े ला। ए भौजी। ए हा लड़त हस। ते चुप्पे रह, अउ ते ओती बइठ, चल। चल बइठ। बइठ। गुर्री गुर्री, जे देखबे बोक ले ओकर होथे, हमर कर चोक ले। कइसे जी सरपंच? काका घरे पैर पखा निकले हे ते पता चलत हे? अरे अभी फैसला होय कहाँ हे? आओ अभी फैसला कहाँ होय? ते सोच बा बइठिया तोर बीपी लो हो जाथे। कस भौजी? हाँ, हाँ। अउ कोनो सिखाइस वो? उही दे आखिरी, आखिरी फेर भुलाय ल धरिस नहीं बाबू। तेला तो ये दे, ये दे, ये दे। पटेली ना। हाँ, काला नी सिखास रे, काला नी सिखा, शरीर सिखा के भुला गेस रे दोबली। भुला गे, भुला गे, झन कह, लंगोड़ी। लंगोड़ी, लंगोड़ी झन कथे। कबो रे? काबर कबे? हाँ, काबर नी कबो रे? हमन ला खात हन डोकरी, तोला नी खात हन। हम कहात हन का? हाँ, हम बाड़ बोले। हाँ, अउ बाड़ बोले। तोर घर तो निसेनी नी लागत होही रे। काबर लागही त? हमर घर आबे छेना निकालहूँ। काबर आबो हम डोकरी? बड़ हमला भरे बइठका म बदनाम करत हन, तू अगर छेना निकाले ला आबो। हाँ, दुनिया वाले झर, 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 झन कर रे, झरझरी। काबर नी करबो? ते जब का, का अइसने चलत हे? पर के बहू बेटी लड़ लड़ के तोर हाइट ला बढ़ात हस का रे? हाँ, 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 करत हस। बढ़ावा, हाँ। हाँ। हाँ, हाँ, झन कर। ते मोर अंगरी मत देखा। देखाहूँ, देखाहूँ। ते मोर अंगरी भर मत देखा रे। ए दे। अब देखा रे। ए दे। वाह, बढ़िया हे यार। अउ बढ़िया दिखत के मत कथे। हाँ। सरी ना अमल जगह था डोकरी, हमला बदनाम हाँ, कर दे। सरी सिखा के भुला गेस रे। काला सिखा, काला सिखा, ले बता। काला सिखा हो। सिखा, काला सिखा हो। ते मोर सन लाग मत रे औरत। त तेनो हस औरत। हरन तो का तो। हाँ, त कइसे औरत, औरत कहा था डोकरी? हाँ, त ते मोर विराट रूप ला नी देखिस रे। ले ना देखा। हाँ, ते मोर विराट रूप ला नी। देखा। हाँ, मैं रात कुन माई लोगन रथों, दिन मान देखबे त बेटा जात बन जाबे। हाँ, बन जाबे नी, कसरी ना मला जगा था डोकरी। हमर संग सक जाओगी क्या रे? नहीं, तू सक जाएगी क्या? नहीं, नहीं। अउ मने कहि के कि कइसे करत हस? त नहीं आही का? बदनाम कर देता। तू झन लाड़ू का रे? हाँ, कभू खाए नहीं है डोकरी, खा, खा, खाए नहीं है, खा, खा के लड़त हे। खा, खा के लड़। खाबो, खाबो, खाबो। खाबो रे। हाँ, बने अटक गे रे। खाबो रे। पानी दे, पानी दे। कोन ला पानी? 24 घंटा हमर मुंह म खुद पानी ओगरथे। ए पटेलिन, तहू शांत रह, भौजी, तहू शांत रह। कोन देखे तेला पहिली बलाव। हाँ, एही टूरा हरे, एला बलाव। पूछो तो एला। कोन देखी तेला बता रे। दे दे, मैं वहाँ दे गोलू भाई के फोटो खिंचो, काले ना वो फोटो ला। ते वो फोटो नोटो ल छोड़, कोन देखही तेला बता। ले ना। बता ना रे। मोला रघु भैया बताइस हावे। अउ कहाँ हे रघु हा? वही बइठे बीड़ी पियत हावे। बला ओला। रघु भैया, तोला बलावत हे, तोर सेती पूरा गोलमाल हो गे। रघु भैया, सब कोई मिलके मोला मारत रिहिस हावे। देखा था। एती आ भाई ते हा। राम राम गा सरपंच साहब। राम राम, राम राम गा। त तुमन सबो झन मिलके लइका ल काबर मारत हो जी? कहाँ मारत हन गा? ओला बने पूछत हन, हैं? इही छर कहाथे भाई। वाह, ओ लइका कही तइसे मान जाबे ते हा। ले वो बात ला छोड़, का बात हे तेला बता। का बात हे? हाँ। सरी आगी लगइया तिही अस। मैं आगी लगा हूँ? त जी। अरे का गोठ गोठियाथो सरपंच साहब, बिहने आगी लगा रहे हों त विक्की ल कहे रहे हों बुता देबे रे कहिके। अरे वइसन आगी नोहे गा। त फेर कइसन आगी? शब्द रूपी आगी हे। शब्द रूपी आगी? त? हाँ, बने फरिया के बता भाई का बात हे तेला। हैं? तोला तो भौजी ल देखिस कथे गा। त ओला त मैं अभी घलो देखत हों गा। त हमू मन तो देखत हन का? बने बता गा। हैं? तोला त भौजी ल कोठार कोत देखिस कथे। हाँ, मैं त कोठार डहन देखे हों। त तोला त भौजी ला कोठार कोत बरत देखिस कथे। त मैं ह त बरत देखे हों। बरत रहे रे, बरत तो रहे रे। का हो गे? बरत रहे रे। रहा तो। चुप ना वो। You don't touch me, मोला रे रोगहा। हाँ। काय कचर, काय कचर कर डरिस? का बरत हे, बरत हे कथो, हैं? ए छोटे मोटे बात हे जी, बरत हे ते हा, हैं? वो भी कोठार में, हैं? तोला छोटे मोटे बात लगथे, पूरा गांव व्यवस्था बिगड़ गे हे, हैं? त का बरई हा बड़े जन बात होगे जी? त का छोटे मोटे बात हे? बंगाबंग कोठार में बरत हे, तोला छोटे बात लगथे? बंगाबंग? त जी। अरे ओसन नोहे रे भाई, डोकरी दाई हा कोठार डहन पेरा डोली रबारब बरत रिहिसे। ये दाई मोर लइका सबो झन मार डरिस। सब झन लइका ल मारत, चुप बेटा, चुप। चला बेटा, मोर करा, आए। आ ना बेटा, आ ना जी। बला बला के मार दे साले मन हा। कोन मारत हे? एक घाव मारूं, तीन घाव गिनहूं, बतात हों। एती आ। जा बेटा, प्यार से बलात हों त आना चाहिए। देख, ते का कहेस बेटा, बंगाबंग बरत हे, अउ रघु का किहिस पेरा डोरी रबारब बरत हे। हैं? सुनई सुनई म अंतर होगे नहीं जी। एकरे सेती कथे, देख सुन के गोठियाए कर। पहिली देख लिस, सुन लिस, तेकर बाद गोठियाए के बेटा, हैं? पहिली के सियान मन का कहे जानथस? एक भाखा आ कथे, एक भाखा जा कथे। देख, सबो कोई अभी तोला मारे ल धरे रिहिस, धरे रिहिस नहीं का? हैं? पूरा पंच मन हा, यहू मन हा, पटेलिन मन हा, हैं? अउ ए महतारी के ममता ल देख ले, भले ओ तोर सग महतारी नोहे, लेकिन ओकर ममता जाग गे, तोला मारत देखिस त। भले ओह तोर महतारी नोहे, लेकिन अपन छाती म लगा लिस। एला कथे बेटा माँ के ममता। चल जा ओती पढ़बे लिखबे, गली म घूमत हस। भौजी, ए लइका के बात में आके हमू मन गलती कर डरेन वो, हमू मन ला माफी देबे भौजी। हाँ, त सोच समझ के सरपंची ल करहू बाबू, सुने ना? हाँ। अइसन सरपंची करहू त 2.5 साल में भसक जहू। नहीं, 5 साल तक जाबो। हाँ, त मोला बीच में खड़ा होय ल मत लागे। नहीं लागे, नहीं लागे। हाँ, त बने ढंग के सियानी ल करबे बाबू। हाँ। ले माफी हे। महू ल माफी देबे दाई। ले माफी हे बेटा। हमू मन ला माफी देबे दाई। मोला 2 मिनट सार दे दे भगवान। तोला मार के मैं हा गिरा रे मैं। वो। माफी त मांगत। हाँ, दुनिया ल भले लांछन लगात हो रे, हमरे घर आत हो, जात हो, खात हो, अब कइसे नहीं सिखात या? हैं? बने पानी धर के बर, बने अइठाथे कहिके नी बतात हे। अउ 50 ठन डोरी लिही ले गे दाई, अउ आखिरी खोंचे के बने गठान पार के खोंच के निकेस या। केहेंव दाई। का रे लमगोड़ी। लेन दाई होगे, माफी अभी गुपचुप सहिक फुलोहूं देख डारथस। ले, हमर बेच के दाई माफी हे। ये दे सोच समझ के सरपंची ल करबे बाबू, अउ सोच समझ के तहूं पटेली ल करबे बेटी, सुने ना? अउ सरपंच बाबू, हाँ। कइसे आ ये पारी 3-4 महीना होगे, आज ले मोर विधवा पेंशन नी आहे। कइसे होगे? ये देख। अरे मैं तो जियत हों त अच्छा नहीं लगत हे। मार डर, मार डर, तब तो सुकून आही, मार डर। आई हाय डोकरा जियत हे। ओला विधवा पेंशन नी कहे भौजी, ओला वृद्धा पेंशन कथे। हाँ, वइसने पेंशन कथों बाबू। देवाबो, देवाबो तोला। हाँ, ले डोकरा नाराज झन करबे, आखिर में तोला एक दिन मरना हे। अभी मार डार ओला। ले सोच समझ के सियानी ल करबे बाबू, चार झन बइठे रथे तेकर जगह बना के रखे के। सुने ना? हाँ। एकरे सेती कोई संत महात्मा मन अच्छा से संदेश दे, ये संदेश ला ध्यान लगा के सुनबे बाबू। हाँ। अउ ये गांव के ददा भइया, दाई दीदी ये संदेश ला ध्यान लगा के सुनहू वो, अउ अपन जीवन में उतारहू। त ले बाबू ये संदेश ला सुन। हाँ। ऐसे बानी बोलिए, ऐसे बानी बोलिए, कोई कहे ना चूक, ऐसे जगह बैठिए, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ।